ए दुनिया में जे भी आइल बा ओकरा एक दिन जाए के बाद धर्मेंद्र भैया, लेकिन तबो तानाशाही बोलले बा। हाँ आई एगो निर्गुण के माध्यम से आप सबको सुनावत नहीं, अच्छा लगी तो आप सब चैनल पर बनल रहो। कहे के का बा कि काहे फंस गइल बाड़ा माया के बजरिया में, काहे फंस गइल बाड़ा माया के बजरिया में, काहे फंस गइल बाड़ा अरे माया के बजरिया में। धर्मेंद्र भैया कि जाए के पड़ी एक दिन, जाए के पड़ी एक दिन घन घोर अन्हरिया में, जाए के पड़ी एक दिन घन घोर अन्हरिया में। काहे फंस गइल बाड़ा, काहे फंस गइल बाड़ा माया के बजरिया में, काहे फंस गइल बाड़ा माया के बजरिया में, काहे फंस गइल बाड़ा माया के बजरिया में, काहे फंस गइल बाड़ा माया के बजरिया में। जाए के पड़ी एक दिन, जाए के पड़ी एक दिन घन घोर अन्हरिया में, जाए के पड़ी एक दिन घन घोर अन्हरिया में। क्या बात है, सब माया के बाजार बा। मत कर तू अतना गुमान, उड़ जाई बस हवा समा। एह दुनिया में जितना धन दौलत फॉर्च्यूनर गाड़ी बिया उ कौनो कामे ना आई। जब ये घर से मालिक निकल जाइए तो गड़िया के बस के बात नहीं के कि कहू इंच हिल जाओ, ओकरा कोनो फर्क नहीं के पड़े वाला। कहे के का बा मत कर तू अतना गुमान, उड़ जाई बस हवा समा। केहू काम न आई ओह दिन, केहू काम न आई ओह दिन धर्म के डगरिया में, केहू काम न आई ओह दिन धर्म के डगरिया में। क्या बात है, और का धन बाप बेटा में हरी क्या में नाई ओ घरी। धन बाप बेटा में हरी केहू कामे ना आई।
अरे जरा रुपया के घमंड बा ओकरा बढ़ले बा, लेकिन जहिया बुझा जाइए ओकरा के दुनिया में कुछ बा ना तो समाज में हमेशा बन रही हो। कहे के का बा धन बाप बेटा में हरी काम में नया यो घरी, धन बाप बेटा में हरी काम में नया यो घरी, माथा पर ले जइब जइब ई पाप गठरिया के, माथा पर ले जइब ई पाप गठरिया के। क्या बात है? दुनिया में एक ही चीज दवाई बा, मानुष के तन पौले बड़ो तो हरि नाम संकीर्तन के खाली सहारा ल जीवन कट जाई। धर्मेंद्र भैया मानुष तन पाके ना भजलो हरि के ना, मानुष तन के पाके भजलो हरि के ना, तोहरा जाए के पड़ी तोहरा जगदीश चरनिया में, जाए के पड़ी तोहरा जगदीश चरनिया में। केहू काम नया यो दिन घन घोर अन्हरिया में, केहू काम नया यो दिन घन घोर अन्हरिया में। काहे फंस गइल बा